जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद हमर कुड़मातराई के आयोजक समिति अउ समस्त ग्रामवासी ला कि मोला यहाँ आए के सौभाग्य मिलिस आप सबो के बीच में। चहेते सुपरस्टार और भाई आदरणीय सम्मानित बड़े भैया कोयतुर अमरेश नागेश का आगमन हो चुका है। अपनी अपनी जगह पर बैठ जाइए ना, अपनी अपनी जगह पर बैठ जाइए। जो पीछे बैठे माताएं बहनें और पीछे जो भाई लोग खड़े उनको देखने के दीजिए। जय जोहार संगवारी, मैं आप मन के ज्ञानेश भाई। हमन रात को, कल शाम को डीजे डांस प्रतियोगिता में गे रहेन बस्तर, और अभी हमन आ चुके हैं भाई के घर, रवि भैया के घर, जहाँ वो भैया के घर हवन हमन ह। यहीं रुके रहेन रात भर, और सब कोई थोड़ा फ्रेश फ्रेश होत हे ना, वो भैया मन ह अपन कार ल धोवत हे। और यार बहुत मजा आइस हे, कल के जो प्रोग्राम रहिस हे वहाँ बहुत बहुत सुंदर रहिस हे, और वहाँ के जनता मन ह बहुत प्यारा लगिस हे, बहुत प्यार दिस हे, मजा आ गे। और आप मन तो जानथो, हमर अमलेश भैया जहाँ हे वहाँ प्यार तो मिलबे करही। तो ओकर साथ में हमू मन तर जथन, वो बात अलग हे। भैया, अमलेश भैया अंदरे में बैठे हे, वो निकलत नहीं हे। और हमर दाऊ भी बैठे हे अंदर में, करिया। और हमर अउ ये भाई पूरा पूरा एकदम ना पचर पचर खा के थूक दे हे पहुँच ला, तेला हमन साफ करथन गा, जाना। मैं नहीं सर, अमलेश भैया थूक थूक रहे हे। नहीं, ये रही है। हमन दोनों कोई थूकेन जी, हाँ, ज्ञानेश, अमलेश दोनों थूकेन सर, ठीक। अउ कुछ? ये हरे हमर ड्राइवर साहब, जोन दद्दू भाई, जेकर चैनल हरे सीजी मिक्सर, ओकरे में बनत हे। और फिर आगे आज के जो प्रोग्राम रही, आज देखबो, आज भी जाना है एक जगह, धमतरी जगह है, पता नहीं नाम ल नहीं जानो मैं कौन से गांव हरे। आज के लिए भी देखू आप मन ह, बहुत बहुत मजा आने वाला है वहाँ भी। तो संगवारी हो, गाड़ी तो धोआ चुके हे, ओकर बाद हमन आ गे हन नहाए बर, ब्रश व्रश करबो। भैया अमलेश भैया भी हे साथ में। मैं तो कल के ब्रश कर डाले, तो उतना ज्यादा नहीं करे लागे। और हमर दद्दू भैया देखत हो, वो बैठे हे। बॉडी बना रही मिस्टर इंडिया में आपका। मैं डालूंगा। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, बहुत मजा आने वाला है आज के कार्यक्रम जो है। थोड़ा से अभी तक जो वीडियो में देखे हो, थोड़ा सा एक एक के देखा हो, इधर ही थोड़ा अलग देबो। भैया बोलत हे कि अलग कंटेंट डालबो, अभी के में थोड़ा दिखाना है, मजा आही। तो वीडियो में बने रहो। और संगवारी हो देख सकते हो, हमन यहाँ बहुत जबरदस्त लोकेशन है, यहाँ पे हमन नहाबो। और हमारे भैया वहाँ तैयार हो गए। कोलगेट, कोलगेट वो दे में हवे सर। ये दे दे दादी, ये दे दे। और ब्रश अब एक एक दूसर पहले निपटथन। मत खाबे। ए ले तोर ब्रश धर। ये हरे, अभी तो नाश्ता करबो, नाश्ता, ब्रश करे के बाद नाश्ता करबो। ऐसे नहीं है कि भैया पहले ब्रश कर चुके हैं, तेकर सेती वो बैठा नहीं करे रे, अभी बोली नहीं करे कि। अरे, बोला कल के कट रहेगा, पूछ ले। मैं सुबह 4 बजे नहाता हूँ। के बजे नहाथस भैया ते हैं? 4 बजे? ब्रह्म मुहूर्त में स्नान करता हूँ, तो फिर नहीं करूँ। अच्छा। समय निकल जाता रोज। हमन सब वो दे। और एक झन भैया यहाँ बैठे हे, ओती बर हे, सब कोई यहाँ हे। हमू जाबो जी, अब नहाथन। चलो फिर मिलथन नहाए के बाद। तो संगवारी हो, हमन खाना वाना तो खा चुके हन और अभी थोड़ा टाइम है, बहुत टाइम है, मतलब अभी कार्यक्रम में जाए बर। तो हमन ह थोड़ा से घूमे बर आ चुके हन गंगरेल में, सीजी मिक्सर चैनल में। तो और तो साथ में मोर ख्याल से फोटो वोटो तो लेबोच ले बर, तो मैं सोचे कि एकर साथ साथ अउ वीडियो डाल देथों दिखाए वाले, घूमे वाले, काबर कि यादगार भी रही, हमेशा रहे रही चैनल में, तो कभी कभी याद आही तो फिर देखे के बने। हमारे करिया सर चिल्लात हे। मिलथन सीधा वही में। भाई, और साला एकदम परेशान कर दे हो, अभी नहीं जाओ, नहीं जाओ, मोर तबीयत खराब है किदिस, अब बड़ चिल्लात हे, वो देख ना, निकल के वहाँ देख। अब निकल के जूता जाऊँ उता करके। ल हेर के चप्पल पहिनत हे, गंवा दे हती बनो करके। माँ कसम, मोर दिमाग खराब हो गया। चल ठीक है, फिर सीधा वहीं पे मिलथन लोकेशन। नया साल का नया माल, चना बुट भाई। चना बुट। Time pass. Time pass. आके खाबो दादा। उधर ही जा रहा हूँ भाई। अरे गजब, आओ फिर। इधर दिखा सकते हो, इधर। एक बार खाओगे तो पूरे भाजी घी नहीं बजाओगे। ये हरे गंगरेल बांध, और आप मन देख सकते हो भाई, कितना प्यारा लगत हे। अरे बाप यार, माहौल बन गया यार। ये देख, हमर करिया आगू आगू जात हे और सब चलथन, फिर पास में जाके मिलथन। अरे गजब है। भाई, ये फास्ट करबे करबे, लेकिन पूरा डालबे। तोला देखे बर नैना तरस जाथे। हाँ। अरे हो, देख सकते हो आप, कितना प्यारा यार। वहाँ ते बोट चलत हे, वो दिखत हो इतनी। अच्छा, चलत हे यार, मजा आ जाही यार, अगर बोट में चल देबो तो। बहुत प्यारा। नया साल का नया माल, चना बूट टाइम पास। एक बार खाओगे तो भाजी भी ये हमार सीजी मिक्सर जोन। एक, दो, तीन, चार, पाँच झनन 5 रुपया दे दे हो। देख सकते हो संगवारी, इतना प्यारा यार, बहुत अच्छा। गोवा के पूरा एक फील दिला देथे यहाँ पे। हाँ, हाँ, तो वापस खाबो। जा, जा, खाओ। तो संगवारी हो, हमन आज आप ला दिखाथन गोवा बीच। गोवा बीच दिखाथन, चलाओ। ए रहना, मैं बतात हूँ। सुनो, सुनो। अब यहाँ डोंगा मत चघो, फोकट में महंगा है, माँ कसम। ये आप मन देख सकते हो, हमन आ गए गोवा। यहाँ पूरा मजा आथे। और यहाँ कैसीनो भी है, ये देख सकते हो। जी सर, ए हमारे ज्ञानेश भैया। अबे चला थे दूसरा, बैठे बता, खड़े थे। हाँ। देखा, मतलब, देखा, ज्ञानेश देखा। पलट पूरे जही नहीं धर कांदा ला। अरे, ताक रे मोरा। सुनो, कहाँ है? गर्लफ्रेंड खड़े, चुपचाप मैं देखा, सब पीछे पीछे रहा। अबे, हमन गे रहेन ते बेमेतरा करे। कहाँ गे रहेन? बस्तर। आओ। तो डीजे रात बस्तर नहीं, हम लोग अब घर में तो घर में हाँ रे, हाँ रे। हाँ रे, मन पूरा कैसे सुंदर रे। हैं? जा। अरे मेरे लड़के, धीरे चला। आपके चहेते सुपरस्टार और भाई आदरणीय सम्मानित बड़े भैया कोईदूर अमरीश नागेश का आगमन हो चुका है। अपनी अपनी जगह पर बैठ जाइए ना, अपनी अपनी जगह पर बैठ जाइए। जो पीछे बैठे माताएं बहनें और पीछे जो भाई लोग खड़े उनको देखने के दीजिए। और पुनः इनके स्वागत और सम्मान के लिए अतिथि देवो भव। हिंदू धर्म रीति परंपरा के अनुसार आज हमारे अतिथि मंच पर हैं अमलेश भाई के गुरु भाई आदरणीय सम्मानित भूपेंद्र भैया हैं और जितने भी भैया हैं, इनका आप सबको पुष्पहार गुलाल से स्वागत करेंगे। और अब सबसे पहले भोगवा पर बनी बेटे ने जोरदार तालियां बजाना है, एक बार जोरदार तालियां बजा दीजिए। जिनका प्यार, मया, दुलार, आशीर्वाद आप सबके बीच पाने के लिए आए हैं, आप सबके चहेते हैं, आप सबके दुलारे हैं। आइए पुनः चलते हैं। एक बार अमलेश भैया, एक बार आपको बता दूं, सरगम डांस ग्रुप। आज के निर्णायक महोदय है सरगम डांस ग्रुप के लीडर महासमुंद रोहित भैया, रोहित विश्वकर्मा, आपके चहेते स्टार। और एक है खिलावन निषाद जी, सरगड़ा पांडुका राजिम, चहेते स्टार भैया हैं। बोलत रहिस अमलेश भाई तक एक बार खबर पहुंचा देवे करके, है ना, क्योंकि आप उनके डांस ग्रुप के चहेते हैं, है ना। आइए चलते हैं, जिनको हम आप सबका प्यार, मया, दुलार, आशीर्वाद पाने के लिए आए हैं। क्या अमलेश भाई से बात करना चाहेंगे? कोईदूर को एक बार मंच सादर समर्पित करना चाहूंगा, उनके पहले एक बार जोरदार तालियां बजा दीजिए भैया के सम्मान में। अब्बा जब्बा डब्बा। सबो के लिए जय जोहार, प्रणाम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद हमर कुड़मातराई के आयोजक समिति अउ समस्त ग्रामवासी ला कि मोला यहाँ आए के सौभाग्य मिलिस आप सबो के बीच में। बहुत ज़्यादा खुश हूँ मैं यहाँ। और जब मोर के न्योता जाय रिहिस हे तो बताए गे रिहिस हे कि हमर भाई भूषण साहू, कैसे अंते तंते बता देते आप, भूषण साहू के भाई के स्मृति में कार्यक्रम रखे गए करके। अफसोस होथे कि भाई मोर से मिले बर ना चाहत रहिस हे, लेकिन मैं नहीं मिल पाया। लेकिन आज ओकर मया दुलार मोला खींच लेइस आपके गांव में, बहुत ज़्यादा खुश हूँ मैं यहाँ। जाड़ कैसे लागत हे हो? बने लागत हे? मैं बताऊं, यहाँ तो बहुत ज्यादा सबो के सबो एक्टिव हवे, मतलब अच्छा खाना पीना करे, कुकरी दबा का टाइप के लगत हे। हमारे आदरणीय मंच में आसीन बुद्धिजीवी मन में प्रणाम करना चाहता हूँ। हमारे माता, हमारे डोकरा दादा, सब डौकी लइका मन में प्रणाम करत हूँ। एक बार फिर जय जोहार। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। ते करिया काबर कहाथस फेर? मोला देख के वो निसने कहता छत्तीसगढ़ सबले करिया के। देखे यार भैया, मोरे डायलॉग ला मोरे ऊपर चिपकात हे। हमन छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हे। अउ अरे मोर बहुत बड़े फैन रहिस हे करके बताइन भैया मन, तो मैं अपन आप ला रोक नहीं पाऊँ। आज के डेट में मैं दूसर जगह बिजी रहे हूँ, लेकिन मैं आज कुड़मातराई चाहूँ, मतलब चाहूँ करके आज तीसरा दिन हरे, धमतरी में रहिस, फिर केशकाल रहिस, आज यहाँ आना होय आप सबो के बीच में। तो बिल्कुल जहाँ भी होय भूषण भैया अच्छा से होई। अरे भैया, चुप तो रहा का। मोर का फेर काली खेस लेकर के वीडियो में आ जाहूँ। तो फिर कार्यक्रम ला आगे बढ़ान। एक आध ठो डांस वांस देखन। डायलॉग। चल बोला, चल कौन बोले? यहू कोई बोले बर आहू भैरा का कसन। मैं एक झन का करता रहूं तनी पोरी। कोई भैरा काका ला अच्छा से समझथो का? अच्छा, मोर साथ हवे चैतन्य कुम्हारे करके, आपके एरिया के हरे लड़का है, टिकटॉक में वीडियो बनात रहिस हे। तो जोरदार ताली के साथ स्वागत करा हमर चैतन्य भाई के, हाथ के टूटत ले, गोड़ के टूटत ले, मुड़ी के टूटत ले। साथ में हवे हमारे ज्ञानेश भाई, टिकटॉक में देखे हो? और साथ में हवे हमारे रुद्रा भाई। अबे, भाई, कोई नहीं देखे हो, जब तक सामने नहीं है, तब फिर कैसे देखे? हम तो गांव में रहे हैं, आज तुम्हारे बीच में आन आपके मया दुलार के साथ है। मैं चाहता हूँ कि एकर मन के पास टैलेंट हवे। ये छत्तीसगढ़ के पहला टिकटॉकर हरे, जे जब टिकटॉक स्टार्ट होइस ना, तो सबसे पहले वीडियो बनात रिहिस वो बंदा हरे। तो मैं संबोधन में शब्द दूँ, मात्र 1-2 मिनट बर दूँ, पैसा ज्यादा नहीं दे हे ना मोला यार। ओकर बाद हमन कार्यक्रम आगे बढ़ाबो, काबर ना बहुत झन ह मोला जानथे, बहुत झन नहीं जाने। हमन आए काबर हन, हमन रात ला पहाना है, जाड़ खाना है और कार्यक्रम देखना है करके। अउ जे मन जानथे, ते मन जानथे, करिया टूरा कोन हे करके। वो बात अलग है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर नाम है ज्ञानेश कौशल। मैं का बोलूँ, मोला तो कुछ समझ नहीं आथे इतना पब्लिक देख के। काबर कि फर्स्ट बार मैं अमलेश भाई मोला रूबरू करात हे आप मन के सामने में। तो सबसे पहली बात तो मोला इतना ज़्यादा घबराहट होथे, तो मैं ज़्यादा कुछ नहीं बोलूँ। और ज्यादा मत बोल, कहीं निकल ना जाए। बातें खत्म कर। मैं पहली बार जब मंच मतलब फेस करों ना ज्यादा पब्लिक ला, तो मोर गोड़ हाथ ना ऐसे है, लेकिन जिकर बदौलत आज मैं हावों मंच में, उकर बीच में शर्माना का, सबो तो घर के लइका हन का, है नहीं? सब दाई दीदी बहिनी मन तो हरे, काबर शर्माहूँ मैं? ओकरे सेती मैं चिरहा लुंगी पहिन के वीडियो बनाता। और बड़ी बोला था, क्या सब्जी बना रहा था बाप घर में रे? कुकरी तो मैं जानता है चिरहा। और कुछ नया बोलते तो बताओ। कोचई अपन तो फेवरेट है। अपन के मुंबई में ना कोचई को एक बार खाया था बाप, अपन का ज्यादा निकाल गया था। भैरा काका हो जाए। काय के बेटा? तो ऐसे ऐसे नहीं बोलो, मोला भैरा समझथस का? सब जानता मैं, हाँ। एक काम कोई खास बात नहीं तो हो जाता। ये देखे कौन ढील दिस रे? ए! वो पटाखा है, सॉरी। और ज्यादा समय नहीं ला आप सबको सुन के। एक आध ठो डांस वांस देखा नहीं, लोग लइका मन आए, इतना मतलब हमर छत्तीसगढ़ में इतना कलाकार भरे ना, का बोले, जितना फुटू नहीं फूटे उतना सारा कलाकार मन भरे भरे। करिया फुटू हरों मैं लेकिन। अलग बात है। ना भैया, आप मन के डांस देखना चाहते हैं। ले। वो खाना नहीं पाए, अगर गोल के मुड़ी करे में नाच डाले। भाई, पैसा लागथे, अब्बड़ खर्चा लेथन हम। तो हमर आगामी कलाकार बंधु मन बर जोरदार ताली बजाओ, मैं डांस देखना चाहता हूँ लाइव उधर में। जोरदार ताली, हाथ में उधर में मुड़ी फुटत ले। खत्म फिर गया, तीन भात खा रहे हैं, बच गए तुम्हारे। भांटा बजाना क्या? ये तो पता ही बजाना हो, कैसे कहता चंपा ये भौजी। आप जम्मो झन के अंगना म पधारे हे छत्तीसगढ़ के जाने माने कोयतुर अमलेश नागेश जी। यकीनन आप जम्मो झन से रूबरू होइस, अपन सफलता के सीढ़ी कैसे ढंग के पार होइस, आप जम्मो झन ला बताइस हे। सफलता के सीढ़ी पार होइस ना, वो जैसे ढंग के कॉमेडी करे, वही ओकर सफलता है। हकीकत में छत्तीसगढ़िया के बीच में ना छत्तीसगढ़ी के पन ऐसे ही झलकथे। तो एक बार अमलेश भैया के लिए जोरदार ताली एकदम फड़फड़ा के। भैया। लगाकर आप स्वागत कर दीजिए ना, बेटियों को आशीर्वाद दे दीजिए, सभी बेटियों को, इनका भी दिल खुश हो जाएगा और आपसे आशीर्वाद लेंगे तो निश्चित तौर पर आने वाले समय में निश्चित तौर पर आगे बढ़ेंगे। और आप सब लोग एक बार जोरदार तालियां बजा दीजिए ना, जब आपके चहेते स्टार इन बेटियों को गुलाल चंदन बंधन टीका लगाकर इनका स्वागत कर रहे हैं तो। और इसके बाद तैयार रहेंगे सागर ठाकुर भिलाई, एकल नृत्य के कलाकार, बड़े भैया जिनका नाम है भागवत मेनपाल, जिनके द्वारा आपका इतना सहयोग, आयोजक परिवार, आप सब, आप आदरणीय सम्माननीय बड़े भैया का आभारी रहेगा। इसी आशा के साथ चहेते स्टार ज्यादा देर नहीं रोक पाएंगे और ये भी नहीं रुक पाएंगे, इन्हें निकलना है। चलिए, थोड़ी देर के लिए और बात करते हैं, उसके बाद जिस आदर सम्मान के साथ इनको हमने इस मंच पर बुलाया था, उसी आदर और सम्मान के साथ ससम्मान इनको हम विदा देंगे। उनके पहले आइए, आपके सुपरस्टार से बात करना चाहोगे? मंच और माइक दर्शक दीर्घा सौंप दूं? तो फिर लीजिए अमलेश भाई को ये मंच, माइक, दर्शक दीर्घा कुछ क्षण के लिए सादर समर्पित। बड़ बना गोठियाथे ना, सुपरस्टार। भैया, अरे, अरे, कोई सुपरस्टार स्टार कुछ नहीं, मैं तो लइका हूँ बस अभी। आप नहीं। टूरी मन बउरा गे हो। सुग्घर सुग्घर प्रस्तुति देखे बर मिलिस यहाँ, बहुत ज्यादा खुश हूँ मैं। और आप सबो से माफी चाहत हूँ कि माहौल घर जाए लागे, आगे लागे निकले हूँ। और तो बिल्कुल आशीर्वाद, मया दुलार चाहत हूँ। और बहुत बहुत धन्यवाद हमर आयोजक समिति, युवा भाई मन, जेमन अतना सुग्घर आयोजन करिस, तेकर बर आभार, अभिनंदन। आधार card, pan card, ration card, परिचय पत्र, राशन कार्ड। भैया मन बर जोरदार ताली बजाहू अउ अपन आप मन बर एक बार जोरदार ताली, अतना ज्यादा बैठा हो तेकर बर। कम से कम अपन आप बर बजाए करो यार, कैसे भांटो? चल जोरदार ताली अपन आप बर। मैं सबको तो इसने बंजार देवा देता हूँ, हमारा पैसा ही खा लेते हैं। तो संगवारी हो, बिगड़ दो। लुगरा मत देव मला। आगामी समय में फेर आहूँ मैं, हाँ, आप सबो के बीच में। का करो का छट्ठी होथे, मैं आ जाऊँ। और भूपेंद्र भैया, आयोजक परिवार के कहना है 5-10 मिनट, अपन अमूल्य समय और दूहू करके, 5-10 मिनट, है ना, है ना भूपेंद्र भैया? और एक प्रस्तुति और होगा, उसके बाद फिर भिंभोरा 2 के कलाकार से आप सबसे मुलाकात कराएंगे और एक आध दो डायलॉग और बुलवाएंगे। चलेंगे? तो संगवारी हो, हमन हो चुके वहाँ से निकल गए। अब हमन खाना खाए के तैयारी चलत हे। तो संगवारी हो, अभी सब कोई बैठ चुके हैं, अमलेश भाई भी बैठे, भैया मन यहाँ पर अच्छा से खाना वाना खात हे मन ला। ये घर में बैठे हैं अभी। और फिर यही तक के रहिस हे वीडियो है, और फिर अगले वीडियो में फिर से मिलबो सीजी मिक्सर में अमलेश भाई। संगवारी हो, जय जोहार। आज के सफर खत्म होथे, हमन आ रहे हैं कुड़मातरई में और अगाध मया दुलार मिलिस, बहुत ज्यादा अच्छा लगिस। और अभी हमन देमार में हवन, यहाँ हमर खाना और आशा करथन फिर धमतरी क्षेत्र में आबो, जे हरे हमर चैतन्य भाई के पढ़ाई स्थान। ओकर ससुराल हरे। तो संगवारी हो, वीडियो में बने मत रहो। अब हो गए, अब रख सकते हो आप मन। और लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब करो। भीड़ देख के पच जाता, पांचवा बार। ठीक है, और हम लोग के वाकई में चौथा बार खाना खाते हैं। हाँ। फिर से मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक कर लूँ तू।